संगवारी मन ला पितर पाख के पंचमी तिथि के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ लइका मन गर्मी म भुइयां म सुते हवय उघरा उघरा संगवारी हो। अउ आज पितर के पांचवा दिन हे, तो देख सकथव गुलाब जामुन बनत हवय हमर घर में। तो चला संगवारी मन, रायपुर जाने वाला हन। चला, हमर टिकट कट गे हे, हमन जावत हन, तैयार होत हन जाए बर। का बनाथव चाची? हमन ह का कहिथे, गुलाब जामुन बनाबो, त अभी ओखर आटा ल सानत हन, बिक्कट मेहनत लगथे। कतेकन बनाबे? कतेकन बनाहूँ बे, जे ठा बन जावे भाई, एमा 50 ठो बनही, अइसे कहिके केहे हे, मीडियम साइज के। का का बनाबे अउ? 10 ठा बना लेबो। अउ का का बनाबे? अउ सेवई घलो बनाबो, हमर सोनारा ल जुठरवाबो नहीं। देख लक्की, सोनू। घर के मन किहिस हे, दूसरइया एकर मुंह जुठरवाबो, सेवई बनाबो अभी, अउ का बोलथे, गुलाब जामुन मीठा में, ठीक है ना? हाँ। मन नमकीन नमकीन जुठारे रहिस, खीर खाए रहिस थोड़ा सा ना बेटी, तेकर सेती देखा सोनू लो। मुंह से गुलाब जामुन खाही, हाथ से गा। ए। बहुत मेहनत लगथे, थोड़ थोड़ दूध चाहे थोड़ थोड़ पानी, ऐसे कर करके साने लगथे। अब्बड़ टाइम म सनाथे भाई, आधा घंटा भी नहीं सनावे। सही कहा था मैं। ओकरो ढाल लेके जा। काट काम हे। ओकरो ढाल लेगा। ये मोर ननद ह सानहा कहि दिसे, अउ मोबाइल देखे ल भिड़ गे हवय, अउ मुंह जुठरवा के खड़ गे, खाथों अपन बुआ के बन के कहा। नहीं। लक्की कई गोरियावत हे। देख तो लक्की। नोनी, ओए। Don't touch me कहिथे। का करत हस वो? मही खाव नहीं साले ला जादा गुलाब सुलाब जामुन मीठा सीठा। अब मुही ले मन ह ताबड़तोड़ मेहनत करवावत। आटा सनवा। हाँ। अपन मन खाही गुलाब जामुन अउ मेहनत करवावत हे मोला। दादा, अतका पैसा खर्च करे ते खावत हे लइका के मुंह ला तही खर्च करे हस। का का लाने भांची मोर? हमर हा गुलाब जामुन, दूध दू पैकेट, अउ का कहिथे, बादाम किशमिश, लौंग इलायची, सेवई। सब तही लाने हस? हाँ। देखा संगवारी हो, सब कुछ ल मोर भांची लाने हवय। काकर बर लाने हस? ओतना ल बनाबो त काला पहिली खवाबे? सब सहेली, सब कोई खवाबो अली। अउ मोर सोनारा ला? सब सहेली सोनारा ला। हाँ। एक बार सब खाही। अच्छा, सोनारा ल पहिली जुठर खाबो। हाँ। ओकर जुठर सब कोई खाही। तो छोटे तो नहीं खाही। हाँ, ओकर बाद छोटे कोन हे, त कोन खाही? मैं। मैं। तय खाबे। हाँ, रिचा खाही संगवारी हो, सोनारा के बाद में रिचा छोटे हे घर में, हाँ ना रिचा? हाँ, ते बाद ये ह खा के ना मामी। काला? केला से अउ सेवई एक नंबर गोद गोद। हाँ, गोद गोद के। देखा था संगवारी हो, मोर रिचा भांची गोठ बात हे। ए, अब मोर बेटी मुस्की मारत हे तिवार। ये, देखा। हाँ, का बेटा, गुलाब जामुन खाबे? रिचा दीदी तोर बर गुलाब जामुन बनाए बर लाने रे, अउ सेवई घलो लाने हे। मम्मी, हेलो। हाँ। मम्मी, एक आदमी पी था। का हो गई? जूठा नहीं कर भांची। ओ छोटी। मम्मी, ले ले, एक आदमी। का हो गई का? हेलो। एक आदमी खा डालो। अब ये ह एदे लगभग लगभग सनाने वाला हे, सॉफ्ट हो गए हे, लेकिन अभी अउ एला सानना हे संगवारी, वो अच्छा से नहीं होए हे, एकदम क्लीन नहीं दिखत हे। हमन एक ठन लड्डू बनाथन। स्पीकर ऑन कर। चल। अब ये दे लोई बनाए के तैयारी चलत हे संगवारी हो, सॉफ्ट सना गे हे हमर आटा हर त। अउ लक्की अउ मैं भिड़े हन, अउ सोनारा बुआ मन ह चाशनी बनावत हे, रानू दुनों मिलके, अउ हमन दुनों कोई मिलके गोला तैयार करत हन। बने रहो आप मन हमर वीडियो म, हमन कैसे कैसे रांधथन, हमर गोला अच्छा से बनत धन नहीं, हमर चाशनी म गोला जाही, फटही कि रही सही सही, बने के बाद देखाबो संगवारी हो। काबर के अधिकांश गुलाब जामुन बिगड़ जाथे हमर मन से। हम तो पहली बार बनात हन अकेला, त बिगड़ जाही तैसे लगत हे। बिगड़थे कि नहीं, आप मन ला देखाबो वीडियो में। ये देखो, ये मम्मी जी क्या कर, चाशनी को खो दिया। और ये देखो, मेरी दीदी को मोबाइल में व्यस्त है। ये देखो, ये देखो, चिढ़ा रही मुझको। और ये देखो, मेरी रायना बहन की और चांदनी को देखो, इसको भी देखो मैं। इधर हमारा रसगुल्ला भी बना। और ये देखो, मेरी राखी दीदी को। एक्स्ट्रा प्लेट दे तो भांची। और ये देखो, मम्मी जी आगे बैठ गई। चल। देखा तो संगवारी हो, मोर से अच्छा से गोला बनबे नहीं करते, छतबदरा छतबदरा हो जावत हे। ये दे। एक ठन नहीं बनाए दादा, ये अभी। वो कत्ता कन बना के तैयार कर दे, मोर से अभी तक एक ठन नहीं बने हे। वो खिल्ली उड़ावत लगती है, देखा संगवारी हो। मैं नहीं बनाए लोई, मोर से बिगड़ा थी, कहीं बना। एक ठन भी बनाए नहीं है तब मम्मी। का बनावा तो देखा, लगता है 10-12 ठन बना ले। त काबर त कैसे करके बनाथस बतान गा? ए, त ऐसे करके तो ना तो देखत नहीं है तै खुदे। ऐसे ऐसे करत है। त? ये दे, ऐसे ऐसे करे में बनथे, देखत हम बनथे धन नहीं। बन गए। वो खुदे आटा में ज्यादा तेल कर करके खराब कर रहे लगत। देखा। एके ठी अभी बनाए चाची ह। मोर से कैसे बनही? आटे नहीं है, देख, ये दू ठा बन गई, कितना आसानी से। कितना आसानी से, चेपटी चेपटी मत बना। अबे मोर सोनारा। लंबा फम्फा मत बना भाई। हाय दोस्तों, ये देखो हम लेकर कैसे मगर ऐसे करत हो ना भाभी, ये तार टाइप निकलत हे। पानी ए दो, ये दे, हो गई। जुड़ा के आ जाथे बस। लावा देवा रे चंद्रा रे। कैसे बैठे दे? बरता देथे तुमन दे। जोहार संगवारी हवा, अउ जय छत्तीसगढ़। कैसे हव आप मन, बताहा जरूर। त सब राखी बर, राखी के पहली मिठाई के रेसिपी बताथे, त हमर राखी के बाद रेसिपी डालत हन। देखो हमर गुलाब जामुन के, त हमर गुलाब जामुन बनने वाला है। मोर ननद ओती बर छानत हे, छन्नौहन। लाइट ह गोल हो गए हे, त थोकन अंधियार अंधियार आवत हे। हा दे। हाय गाइस। नंद तैयार हो गए। झारा मन सब हमरे रूम में, हमरे पार हे होत दे। ए, देखो, चाशनी रेडी। ए भगवान, कुछ नहीं। बेटी हमर घर ल देख तो का हाल कर बोलत लगत। का होत हे? कम करना, जलत हे। काला रंग गुलाब जामुन बन गई। ए, ज्यादा बड़े, छोटे वाला ला रहे थे वो। काला हो। और हेरे बर वो। त त संगवारी हो, पितर पाख म सब बरा पूड़ी बनाथे अउ बोकरा चीला रोटी बनाथे संगवारी हो। त हमन पितर पाख म बनावत हवन गुलाब जामुन, देख सकथव आप मन ह। तो संगवारी हो, आप मन घर का का बनत हे, कमेंट करके बताहू। वैसे बोकरा चीला अउ पूड़ी बरा के भी वीडियो मैं आप मन ल दिखाहूँ। तो देखो संगवारी हो, बन के रेडी हो गया है हमर गुलाब जामुन, मस्त दिखत हवय, एकदम मस्त खिले खिले।